हाय दोस्तों, आप सब कैसन बनी जाए। हम आपके छोटा भाई नबी बवाली नमस्कार प्रणाम करतानी। हमार धड़कन म्यूजिक में आप सबके स्वागत बा। आप सबके बीच जल्द ही एगो बहुत बढ़िया बहुत अच्छा गाना रिलीज होखे वाला बा। भाई हमार हेमंत राय के जौन गाना के गीतकार बड़े बड़ भाई हमारे इम्तियाज भारती जी, जौन रिलीज होखे वाला बा अवंतिका म्यूजिक कंपनी से। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके बहुत अच्छा बहुत बढ़िया लगी और गाना सुनी जा, बहुत बढ़िया बनल बा। और हमार अवंतिका म्यूजिक कंपनी पे जैसे प्यार दुलार देले बनी जा, आगे भी वो सही देत रह जा। हम आपके छोटा भाई नबी बवाली जाते जाते ये भी बता दें कि हमार चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें जा, काहे कि जौन भी वीडियो हम बनाई तो आप सबके बीच जल्द से जल्द ही पहुंच पाए। नमस्कार प्रणाम।